बताथे गाँव में। हाँ। टोनही ह। माटी के बइला। सीखत सीखत वही मन के, ओकर मन के वो हे। हाँ। हाँ। तब ओकर ससुर देख डरिस किथे। अरे बाप रे, हाँ। भड़क गे किथे, भोसड़ी माटी के बइला बना के रेंगावत हे, मंतर सीखत हे, जंतर सीखत हे, अइसे कि ससुर भड़क गे किथे भाई। अउ एला हमर माँ बतावे प्रमाणित रूप से। हाँ, दू झन रहे किथे, अउ दोनों झन माटी के बइला रेंगावत रहे किथे। अरे बाप रे। अइसे होथे। अच्छा, दूसरा का होथे कि एक मान्यता हे या भ्रांति हे, जो भी हे, जइसे मर गे कोई आदमी ह, ओला टोनही मारे हे, त वो जब ओकर तीजनाहवन होना हे, तेने दिन ओला जगाय ल जाथे किथे। अच्छा। त वो मुर्दा ला जगाथे। पहिली माटी देवय कई झन, हाँ, है ना? माटी देवय। खोद के निकाल के। हाँ, नहीं, खोदे नहीं किथे, ओला टोनही मन मंत्र से निकाले किथे। सांय ल निकल जाए। हाँ, सांय ल वो मुर्दा निकल गे। ओ मेर पिढ़वा बइठार के, बइठार के फेर ओ मन हा ओला काबू करे। वो ओकर आत्मा ल काबू करत रहिस होही।